जब जिंदगी में हमार परेशानी घेर आवेला तब बाबूजी तहार याद ढेर आवेला। तू कैसे ही सब संभालत होइब, हमनी के खुशी ला कहाँ कहाँ हाथ फैलावत होइब। हमारा याद बा बचपन के ऊ खीसा, जब मांगी जा तोहरा से घूमे फिरे खातिर पैसा। 100 रुपया मांगो तो 50 रुपया देत रहो, 50 रुपया में भी एक एक हिसाब मांग लेत रहो। बचपन में हमनी के बहुत खिसियाई जाए, माई के सोझा दूसरा घर के बाप से तुलना करवाई जाए। हर बतवे में तहार एगो सीख रही, साइकिल मांगो तो कहो कि पैदल चलला से शरीर ठीक रही। इहे ज्ञान सुनत सुनत परेशान हो गई नी जा। अब हमनियों के सब भाई बहन सियान हो गई नी जा। एक दिन बहुत मन खिसिया गई, उनका पर बहुत जोर के गुस्सा आ गई। लैपटॉप मांग लेनी तो कहले अभी एकर का काम बा, कुछ दिन रुक जा बबुआ, बहुत ज्यादा दाम बा। हम खीस में चिल्ला के बोल देनी। ओ दिन अपन बाबूजी के दूसरा से तोल देनी। का बाबूजी रउआ दूसरा के पापा लेखा अमीर काहे ना बानी, जिंदगी भर के बचावल कहाँ गई आमदनी। बाबूजी मुंह गिरा के कुछ ना बोलले, बस भरल भरल आंख से हमरा के देखे लगले। हम खिसिया के ऊर्जा से चल देनी, मने मने बड़बड़ात कुछ उल्टा सीधा बोल देनी। घर के दुआरी पर उनका ताला मारल एगो छोट कमरा रहे, उ ताला के खोले पर हमनी के कहिए से पहरा रहे। आज खीस में बरसों उलटकल ताला के तूर देनी। ओह दिन इनकर सब छुपावल पैसा के सपना चूर देनी। घुसते पुरान अलमारी में रखल बक्सा खोल देनी, मने मने कंजूस और ना जाने का बोल देनी। आज सारा छिपावल खजाना इनकर निकाल देम, सब कोई के सामने इनका के फेरा में डाल देम। बक्सा खुलते एगो LIC वाला डायरी रहे, अंदर में लिखल सालों से हमनी के फरमाइश के लागल लॉटरी रहे। जब ध्यान से देखनी तो हमार माथा चकरा गई, जब खर्चा के लिस्ट में 1 नंबर पर पहले से हमार लैपटॉप लिखल आ गई। लिस्ट पढ़नी तो 2 नंबर पर बहिन के बियाह रहे, 3 नंबर पर पेन से काटल उनकर आंख के ऑपरेशन के सलाह रहे। ओकरा जगह पर हमार आगे के पढ़ाई के खर्चा रहे, बगल में साटल कॉलेज के फी के पर्चा रहे। ओह डायरी में हमनी के बचपन के खिलौना और जरूरी सामान रहे। जब से हमनी के जन्म भइल तब से बाबूजी के अपन मारल सारा अरमान रहे। लिस्ट देख याद आवे लागल बचपन के सारा बात, जब रोज काम से देर घरे लौटस रात बिरात। जब बुआ के शादी खातिर दहेज के सामान खरीदले रहन, अब बुझाता काहे ओह दशहरा दिवाली और छठ में पुरान एक एक कपड़ा पहनले रहन। 4 नंबर पर घर लोन के किस्ती देख रो दिहनी, आपन लोन के 5-6 बूंद वही कागज पर छोड़ दिहनी। मने मने आज हम अपना के खूब कोसे लगनी, बाबूजी के ऊपर इतना भार सोचे लगनी। इतना भार लेके कैसे चलत हुई हैं, आपन सब त्याग की कैसे जियत हुई हैं। ई सब बात हमरा के कबो ना बतावेले। ई बाबूजी लोग भी ना जाने कौन से दुनिया से आवेले। आज बरसों बाद जब ई परेशानी एक साथ घेर आवेला, ओह वक्त बाबूजी तोहार याद ढेर आवेला। ओह वक्त बाबूजी तोहार याद ढेर आवेला। ओह वक्त बाबूजी तोहार याद ढेर आवेला।